प्रिय उपस्थित प्रभु लोक माने अनेक समय मध्य जो जगतर जागतिक जीवन निमंते आमनकर परिचय पत्र आवश्यक रही। परिचय पत्र कौन आम समस्ते जानिछे। 17 वर्ष पूर्ति 18 वर्ष चलिले जड़े युवा कि युवती से भोटर परिचय पत्र आवश्यक थाए। से माने भोटर परिचय पत्र करिबा पाई परिचय पत्र करिबा निमंते से माने विभिन्न स्थान मध्य रहिले सुधा निज ग्राम निज अंचल मध्य जाइकी से माने भोटर परिचय पत्र पाई आवेदन करती। आपण माने जानी छथि छोट हो कि बड़ हो समस्त को पाई आधार कार्ड आवश्यक। जदि आधार कार्ड अच्छी भोटर परिचय पत्र अच्छी ताले आपण माने भारतीय नागरिक बोलिकी परिचय प्राप्त हेबे। ठीक ईश्वरंकर राज्य रे प्रवेश करिबा पाई ईश्वरंकर राज्य मध्य रे प्रवेश करिबा पाई हेले आपणकर परिचय दरकार। आ से परिचय कौन? आपणकर नाम कोनटा? आपणकर नाम आपणकर परिचय। आज्ञा ईश्वर को पवित्र वाक्य अति स्पष्ट भाव रे कहे जीवन पुस्तक अछि। कि पुस्तक? जीवन पुस्तक जहा कि ईश्वर को पवित्र वाक्य कहे ईश्वर को राज्य रे प्रवेश करिबा पहले प्रकाशित तार 21 पर्व तार 37 पद कौन सी असुचि विषय कियबा पुण्य कर्मकारी और मिथ्याचारी केही सेतिरे कदापि प्रवेश करिवे नहीं। केवल जो मानकर नाम मेषो शावक जीवन पुस्तक रे लिखित अछि से माने प्रवेश करिवे। आज्ञा ए जो शेष समय रे आमे आसीछु आ किछि वर्ष किछि समय परे आज्ञा किछि सेकेंड परे प्रभु यीशु कृष्णकर आगमन हेबो शेष तुरी ध्वनि बाजिबो। एई कथा आमे केही मध्य जानिनु। जब शिष्य माने यीशु को प्रश्न कले प्रभु आपनकर आगमन केबे हेबो तो प्रभु यीशु कृष्ण उत्तर देले पितांक छड़ा केही मध्य जानिना। किंतु आगमनर समय सन्निकट बोलिकी आगमन हेबा पूर्वे ए जगत मध्य लक्षण कौन देखा बोलिकी आज्ञा प्रभु यीशु कृष्ण से सब विषय शिष्य मानक कहिले। दुर्भिक्ष कथा हो जाति विपक्ष रे जाति कथा हो देश विरुद्ध रे देश कथा हो भाई विरुद्ध रे भाई कथा भी हो। आज्ञा ए सब क्लेश ए सब विषय अवश्य घटिबो। भूमिकंप कथा हो ए सब विषय घटिबो बोलिकी प्रभु यीशु कृष्ण शिष्य मानक कहिले। देखंतु गोटे ख्रीष्टीय विश्वासी ईश्वरंकर राज्य रे प्रवेश करिबाकू हेले प्रथमे मेष शावकक जीवन पुस्तक रे तांकर नाम लेखा जिबा दरकार। आज आपनकर नाम कोटी लेखा हेछि? आपनकर नाम आपण माने चिंता करूथिबे मोर नाम आम चर्च डायरी रे अछि। आज्ञा चर्च डायरी पे लोक चर्च डायरी रे निजर नाम थाउ बोली कि लोक चर्च डायरी रजिस्टर करंती। कई चर्च रे गुटे फैन देबे
ଆଉ ସେ ଫ୍ୟାନ୍ ଉପରେ ସେମାନେ ପ୍ରେଜେଣ୍ଟେସନ ବାଇ ଅମକ ଲୋକ ଦେଇଛନ୍ତି, ଅମକ ଲୋକ ଉପହାର କରିଛନ୍ତି ବୋଲି ସେମାନେ ସେ ଫ୍ୟାନ୍ ରେ ସେମାନେ ଲେଖିଥିବେ। ଆଜ୍ଞା କାନ୍ଥ ବାଡିରେ ଯଦି ଲେଖାଯିବ, ମଣ୍ଡଳୀ ଗୃହରେ ଆପଣଙ୍କର ନାମ ଯଦି ଲେଖା ଗଲେ ଆପଣ ଈଶ୍ୱରଙ୍କ ରାଜ୍ୟରେ ପ୍ରବେଶ କରିପାରିବେ ନାହିଁ। ହୁଏତ ମଣ୍ଡଳୀର କାନ୍ଥରେ, ମଣ୍ଡଳୀ ଗୃହର କାନ୍ଥରେ ଆପଣଙ୍କର ଲେଖା ଯାଇଥାଇପାରେ, ହୁଏତ ଫ୍ୟାନ୍ରେ ଆପଣଙ୍କର ନାମ ଲେଖା ଯାଇପାରେ, ହୁଏତ ଚର୍ଚ୍ଚ ଡାଏରୀରେ ଆପଣଙ୍କର ନାମ ଲେଖା ଯାଇପାରେ, କିନ୍ତୁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ରାଜ୍ୟରେ ପ୍ରବେଶ କରିବା ପାଇଁ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ରାଜ୍ୟରେ ପ୍ରବେଶ କରିବାକୁ ହେଲେ ପ୍ରଥମେ ଆପଣଙ୍କର ନାମ ଈଶ୍ୱରଙ୍କର ସେଇ ମେଷ ଶାବକଙ୍କ ଜୀବନ ପୁସ୍ତକରେ ଲେଖା ହେଇଛି କି ନାହିଁ ଏ ବିଷୟ ଜାଣନ୍ତୁ। ଯେଉଁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣ ମାନେ ଜାଣିବେ ନାହିଁ, ଆଜି ଆପଣ ମାନଙ୍କର ଆଧାର କାର୍ଡ ହେଇଛି କି ନା ଆପଣ ଜାଣିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି। ଆଧାର କାର୍ଡରେ ନା ଠିକ ଅଛି କି ନାହିଁ ସେ ବିଷୟ ଆପଣ ଜାଣିବାକୁ ଆପଣ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି। ଆପଣଙ୍କର ଭୋଟର ଆଇଡି କାର୍ଡରେ ଆପଣଙ୍କ ନାଁ ଠିକ ଅଛି କି ନାହିଁ, ଆପଣଙ୍କ ସରନେମ୍ ଠିକ ଅଛି କି ନାହିଁ ସେ ବିଷୟ ଆପଣ ଜାଣିକି ଆଜ୍ଞା ସଂଶୋଧନ କରୁଛନ୍ତି। ତାହେଲେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ସେ ଜୀବନ ପୁସ୍ତକ, ମେଷ ଶାବକଙ୍କ ଜୀବନ ପୁସ୍ତକରେ ଆପଣଙ୍କ ନାଁ ଠିକ ଅଛି କି ନାହିଁ এই ବିଷୟ କେବେ ଆପଣ ମାନେ କେବେ ଆଜ୍ଞା ପରୀକ୍ଷା ବା ଆପଣ ମାନେ କେବେ ଖୋଜିଛନ୍ତି, କେବେ ସଂଶୋଧନ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିଛନ୍ତି? ଈଶ୍ୱରଙ୍କ ପବିତ୍ର ବାକ୍ୟ କହେ ଆପଣ ମାନଙ୍କର ନାମ ସେ ପୂର୍ବରୁ ଉଲ୍ଲେଖ କରିଛନ୍ତି। এই ଜଗତରେ ଆସିବା ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କର ନାମ ସେ ଉଲ୍ଲେଖ କରିଛନ୍ତି, ସେ ଲେଖିଛନ୍ତି। ଆପଣଙ୍କ ନାମ ସେ ଜାଣିଛନ୍ତି। ଆପଣଙ୍କ ନାମ ଧରି ଡାକିବା ପରମେଶ୍ୱର ସେ ଅଟନ୍ତି, କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ନାମ ଜୀବନ ପୁସ୍ତକରେ ଅଛି କି ନାହିଁ এই ବିଷୟ କ'ଣ ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି କି? ଦିନକର ସମୟ ମଧ୍ୟରେ ପରମେଶ୍ୱର ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କଲେ ଯେ ଇସ୍ରାଏଲ ଲୋକମାନଙ୍କର ନାମ କାଟିଦେବା ପାଇଁ। ଏ ଇସ୍ରାଏଲ ଲୋକମାନଙ୍କର ନାମ କାଟିବା ନିମନ୍ତେ ସେ ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କଲେ। ଆଉ ସେଇ ସମୟ ମଧ୍ୟରେ ଜଣେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦାସ ଛିଡ଼ା ଉଠି ପ୍ରଭୁଙ୍କୁ କହିଲେ, ପ୍ରଭୁ ତାହାଙ୍କ ନାମ କାଟିବା ପୂର୍ବରୁ ମୋ ନାମ କାଟିବ। ଆଜ୍ଞା ସେଇ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦାସ, ସେଇ ସେବକ ଜାଣିଥିଲେ ଯେ ମୋ ନାମ ଜୀବନ ପୁସ୍ତକରେ ଲେଖା ଯାଇଛି, ତାଙ୍କ ନାମ କାଟିବା ପୂର୍ବରୁ ମୋ ନାମକୁ ମୋର ପ୍ରିୟ ଉପସ୍ଥିତ ପରିବାର, କେଉଁମାନଙ୍କର ନାମ ଜୀବନ ପୁସ୍ତକରୁ କଟାଯିବ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିବାକୁ ଚାହେଁ। 21:37 କୌଣସି ଅଶୁଚି ବିଷୟ, କି ବିଷୟ? ଯେ ଅଶୁଚି ଆଜ୍ଞା ସେ କେବେ ମଧ୍ୟ ଈଶ୍ୱରଙ୍କର ରାଜ୍ୟରେ ପ୍ରବେଶ କରିପାରିବ ନାହିଁ। ଅଶୁଚି କ'ଣ? ମୁଖରୁ ଯାହା ନିର୍ଗତ ହୁଏ, ଆପଣଙ୍କ ମୁଖରୁ ଯାହା ନିର୍ଗତ ହଉଛି, ଯୋଉ ଖରାପ ଭାଷା ବାହାରୁଛି ଆଜ୍ଞା ସେଇ ଖରାପ ଭାଷା ଆପଣଙ୍କ ଜୀବନ ମଧ୍ୟରେ ଅଶୁଚିକୁ ଆଣୁଛି। ଆଉ ଅଶୁଚି ଲୋକ ଈଶ୍ୱରଙ୍କ ରାଜ୍ୟ ମଧ୍ୟରେ ପ୍ରବେଶ କରିପାରିବେ। ଅଶୁଚି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ନାମ ଜୀବନ ପୁସ୍ତକରୁ କଟାଯିବ। ଯଦି ଆପଣଙ୍କର ନାମ ଜୀବନ ପୁସ୍ତକରେ ଅଛି, ଲେଖା ହେଇଛି, ତଥାପି ଯଦି ଆପଣ ମାନେ ଯଦି ଅଶୁଚି କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି, ଅଶୁଚି କର୍ମ କରୁଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ମୁଖ ଦ୍ୱାରା ଅଶୁଚି କଥା ବାହାରୁଛି, ତାହେଲେ ଆପଣଙ୍କ ହୃଦୟ ଯଦି ଅଶୁଚି ଅଛି, ତାହେଲେ ଆପଣଙ୍କ ନାମ ଜୀବନ ପୁସ୍ତକରୁ କଟାଯିବ। ଏଣୁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ପବିତ୍ର ବାକ୍ୟ ଅତି ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ କହେ, କିଏ ବା ଘୃଣ କର୍ମକାରୀ, ଘୃଣାର କାର୍ଯ୍ୟକାରୀ, କି କାର୍ଯ୍ୟ? ଘୃଣ କର୍ମକାରୀ। ଆଜ୍ଞା ଏ ଯୋଉ ଘୃଣ କର୍ମକାରୀ କ'ଣ? ଯୋଉମାନେ ପ୍ରତିମା ସହିତ ସମ୍ପର୍କ ରଖନ୍ତି। କା ସହିତ? ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ସେମାନେ ଘୃଣାର ପାତ୍ର। ସଦାପ୍ରଭୁ ସେମାନଙ୍କୁ ଘୃଣା କରନ୍ତି ଆଜ୍ଞା। ଯୋଉମାନେ କି ଘୃଣ କର୍ମ କରନ୍ତି, ପ୍ରତିମାକୁ ଦଣ୍ଡବତ ଯୋଉମାନେ କରନ୍ତି, ପ୍ରଣାମ ଯୋଉମାନେ କରନ୍ତି,
ईश्वर नियम को अबाध्य करती आज्ञा जो माने परमेश्वर को व्यवस्था को पालन करती नहीं एमाने होचते गुण कर्मकारी आपण क्रिश्चियन हेले हेबो नाही आज्ञा आपण माने केवल क्रिश्चियन हेले हेबो नाही आपण माने ख्रीष्टंकर कि नाही ता जानिबा ईश्वर पवित्र वाक्य अति स्पष्ट भाव में कहे गुण कर्मकारी और मिथ्याचारी मिथ्या मिथ्स कहले बड़ श्रद्धा लगुव किंतु परमेश्वर को पवित्र वाक्य कहे अति स्पष्ट भाव में जो माने मिथ्या कहती मिथ्याचारी भाई माने मिथ्याचारी भौणी माने सावधान ही जानतु जदि आप माने जदि मिथ्या कहिबे ताले आपन को नाम सेई मेष शावक को जीवन पुस्तक कटा जीव मिथ्या कहिबा पूर्व सावधान नचेत आपन को नाम जीवन पुस्तक कटा जीव आपण माने से ईश्वर को राज्य रे प्रवेश करि पारिबे नाही हुए तो आपण माने प्रार्थना करूथिबे हुए तो आपण माने भलो गीत गाउथिबे हुए तो आपण माने भलो आराधना करूथिबे किंतु आराधना करू करू उपासना करू करू वाक्य प्रचार करू करू जदि मिथ्या कहउछंती ताले ईश्वर को राज्य आपण मानको पाई नाही ईश्वर को राज्य आपण मानको पाई नाही असुचि व्यक्ति पुण्य कर्मकारी मिथ्याचारी एमाने कदापि ईश्वर को राज्य रे प्रवेश करिवे कोटि प्रवेश करिवे नाही ईश्वर को राज्य रे प्रवेश करिवे नाही एणु ईश्वर को पवित्र वाक्य अति स्पष्ट भाव रे लिखा जाय आज्ञा आपण को नाम जो जीवन पुस्तक रे लिखा जायछि ताकू बंचे रखिबा पाए पवित्र जीवन धार्मिकता जीवन काटिबार अछि विश्वासमय जीवन काटिबार अछि प्रभु भय जीवन काटिबार अछि एवं ए जो पुण्य कर्म गुड़ाक घृणा करी एक सठिक ईश्वर को संतान बोली आपण माने परिचय प्राप्त हेबार अछि प्रेज द लॉर्ड हालेलुया जो द्वारा कि आपण को नाम जीवन पुस्तक रे थिबो आ जीवन पुस्तक रे आपण को नाम अछि ताले आपण माने ईश्वर को राज्य मते प्रवेश करिवे प्रभु ए वाक्य द्वारा आपण को मते आशीर्वाद करंतु आमेन प्रार्थना करिबा सर्वशक्तिमान अत्यंत दयालु पवित्र प्रेमिकमय परमेश्वर पिता तुम्हें राजा मानकर राजा प्रभु मानकर प्रभु तुम्हें अट अनुग्रहकारी दयाकारी परमेश्वर तुम्हें अट पिता अच्छा आम तुम प्रार्थना करूछु तुम्हें आमर प्रार्थना श्रवणकारी परमेश्वर उत्तर देवा परमेश्वर तुम्हें अट मोर परमेश्वर पिता ओ प्रभु आम प्रार्थना करू मोर परमेश्वर पिता जीवन पुस्तक चेपर आम नाम रहिबो मोर परमेश्वर तुम राज्य चेपर आम प्रवेश करिबु मोर परमेश्वर पिता एथिपाई मोर परमेश्वर पिता प्रत्येक भूक कर्मरु प्रत्येक असुचि कार्य मोर परमेश्वर पिता प्रत्येक प्रकार शैतानिक बंधन आमको तुम्हें उद्धार करो बोले आम प्रार्थना करूछु आम जेपरि पवित्र जीवन यापन काटि पारिबो जेपरि मोर परमेश्वर पिता प्रार्थनामय जीवन यापन काटि पारिबो एथिपाई पवित्र आत्मा तुमे छामरको सहायकारी तुमे अट तुमे सर्वविश्वर आमको तुमे सहाय्य कर मंगलकारी परमेश्वर पिता उपस्थित प्रत्येक तुमे आशीर्वाद करिछ धन्यवाद आदर महिमा सब तुमको दे प्रार्थना यीशु को नाम रे मांगुछु आमेन एतल पिता यीशु को प्रेम पुत्र प्रभु यीशु ख्रीष्ट को अनुग्रह पवित्र आत्मा को शांति और सौभाग्यता आम समस्त सहित प्रभु यीशु ख्रीष्ट को द्वितीय आगमन पर्यंत बहुल भाव में शांति प्रेम अनुग्रह और आशीर्वाद